भाई साहब सबके नमस्कार प्रणाम। हम आप सबके गांव वाले रिपोर्टर बोल रहे हैं जी। देखो ऐसन बाटे, हम तो बड़ा दुखी मन से आज आप लोगन से बतियावा आइल बानी कि यही भोजपुरी के जे तमाम सुपर स्टार वालो मनो अपने मनोवे खातिर कहे वाला ई इतना ओवर एडवांस हमको भोजपुरी इंडस्ट्री के कुछ कलाकार कि न्यूज बनले से कोनो न्यूजो बनल तो गाना बना दिए सब। एगो जन सबसे बड़हन विडम्बना बा भोजपुरी के तो बर्बाद कहिए दी हल्लो कितने जने उल्टा पुल्टा दुका दुका गा के। अब जौन बाटे भोजपुरी के भाषा के छवि तो नुकसाने भइल। अब जौन बाटे न कुछ लोग धर्मों खातिर खतरा बाटे। कुछ भोजपुरी के कलाकार ऐसा बाने जो शंकर भगवान के जौन बा एकदम गजेड़ी साबित कैले में लगल बाने। गाना गावता न कि पी के बूटी मारा झूठी हई हऊ, गांजा पी के राजा मातल रहने, लवर से शादी करा दो, शंकर भगवान हो लड़की से प्यार करा दो। जैसे बुझाता एक कुल के बाप दादा जौन बाटे आई बैठ के शंकर भगवान के साथे खुद गांजा पियत रहना है। हम पूछल चाहत नहीं, अरे हरामखोरी बताओ तो शंकर भगवान गांजा पिए नहीं, तू देखल बड़ा कि तू हर बाबूजी देखल बाने। हाँ अरे माना तनी तहनी के सुपरस्टार बनले के इतना चिंता बा। कुछ लोग सुपरस्टार अपने मन के बनिए गइल बा, लेकिन असली सुपरस्टार तो भैया ऊ होला न जे समाज खातिर सुपरस्टार होके। तोहनी के तो जौन बाटे भसो के और बदनाम कर देता हो तो। हाँ आज जौन बाटे का गा दे तड़ जा और ओकरे बाद अब शंकर भगवान पर आ गइल जा गांजा बूटी या ताम झाम। तोहनी के देखले बाड़ा जा भोले बाबा के गांजा पियो। अरे कम से कम नाही क्यों से तो भोलेनाथ से तो डरा। जिंदगी एक बेर में ख़त्म हो जाए मर्दवा। तोहनी सबके हम कहतनी जे भी भोजपुरी के अचड़ा कचड़ा टाइप के गावता आज 2-4-10,000-20,000 रुपये कमैले के चक्कर में कुछ गा देता। भोजपुरी के जौन बाटे मानसिकता खराब होता। और सबसे गलत ई बा कि जे दर्शक ये गाना के सुनता हाँ तब ई ठीक नहीं बा भैया हमरे हिसाब से देखले में। काहे से कि भोजपुरी के तो वैसे ही साला इतना भोजपुरी हमारे इतना विकसित इंडस्ट्री रही तबले अगर एमे प्रोफेशनली तरीके से कुछ लोग आइल रही तो मिल जुल के जौन बाटे एक साथ सब मिल के यूनिटी के साथ काम करी जैसे कि साउथ के तमाम इंडस्ट्री करता। तो हमको लगता भोजपुरी इंडस्ट्री बहुत आगे जाई। हमनी के फिल्म भी मॉल सिनेमा सब में लगल रही, लेकिन जौन बा देख विडम्बना सिंगल थिएटर के भरोसे जौन बा अटकल बाटे और सिंगल थिएटर 80% बंद हो गई बा। तो हम सब जौन बा ये नकली सुपरस्टार से कहल चाहबू चाहे जे भी होके जे गौले हो कुल समझिए जाए कि कम से कम ई कुल तो न करा जा मर्दवा। अरे ऊपर वाला के तो बकस दे जा, पूरा दुनिया के आ भोजपुरी समाज के तो मीडिया में मिलौते बाड़ जा। हाँ तो ये ठीक नहीं बा भैया, विचार करिए जा। तोहनियों से कहता है जे दर्शक बा जे भोजपुरी ये टाइप के गाना सुनेला देखेला तो ऐसा सिंगरन के गाना मत सुना जा। तोहनी के खुदे जौन बा उहे सुनबा जा तो कुल कुकुर मुतई करबे करिहे कुल गईबे करिहे कुल। तोहनी के ई कुल गाना के जब प्रमोशन नहीं करबा जा, जब एक बढ़ावा नहीं देबा जा, जब एक सुनबा जा नहीं तो केहू के बाप के औकात नहीं बाटे उ गानवा गा दी चलता तबे न गावता न था। तो गलती खाली उन नकली सुपरस्टारन के नहीं बाटे तोहनियों के बाटे भैया। हाँ तो भैया थोड़ा सा जौन बाटे भाषा खातिर भोजपुरी के भाषा खातिर और महादेव खातिर महादेव के भक्त हो जा। तो ऐसा गाना सुनले से परहेज कर जा। और ऐसा जे कलाकार जे उल्टा पुल्टा टिन टड़ाम गावता ओके एकदम अवॉइड कर जा, ठीक बा। आई वीडियो शेयर भी कर दिया जा, पैसा नहीं लगी, ठीक बा न। चलते हैं सबके नमस्कार।